अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन नबिय्यिना मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यातिहि व अहलि बैतिहि व बारक व सल्लम तस्लीमन कसीरन कसीरा अम्मा बाद। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाहुम्मा अरिनल हक़्क़ हक़्क़न वरज़ुक़ना इत्तिबाअह व अरिनल बातिला बातिलन वरज़ुक़ना इज्तिनाबह। फ़नस्अलुल्लाह अन युफ़क़्क़िहना फ़िद्दीन व अन युअल्लिमना मा यनफ़अुना व अन यनफ़अना बिमा अल्लमना व युकफ़्फ़िर अन्ना सय्यआतिना व तवफ़्फ़ना मअल अबरार आमीन या रब्बल आलमीन। युस अस किताब परान छ तज़कियतुन नुफूस व तरबियतुहा, नफ्सन हिंज पाकी तो तिहंज तरबियत, तथ मज वनकस परान तिम असबाब यम दिलस खतर जिंदगी और तथ मज वुच गोनुक सबब युस छु दिल जिंदगी खतर सह अल्लाह ताला सुन जिक्र और बे तिलावत, कुरान मुक़द्दस तिलावत करें। और अमिच खास करो बयान इब्न तैमिया रहमतुल्लाह सबुन कौल ये तिमो बयान कोर कि युस हसा जिक्र छु दिलस खतर सह कलमाइल समक, युथ पठन आब छु कमिस खतर गाड़ी खतर। और पत तिम बयान करान दपान फ़कैफ़ यकूनु हालु समक, पस क्या हाल रोज तम विज गाड़ी हुंद यम विज सो इदा अखरज मिनल मा, यम विज सो आब मजी नबर कड़न और यह वाज़ह कि सो मर। इथे पे सह दिल यथ मज न जिक्र आसि और तिलावत कुरान आसि, यह दिल छु मुर्दा आसान। और दोयम सबब वन युस मुसन्निफ बयान करान छु सह छु अल इस्तिग़फ़ार, यानी इंसान गछि हमेशा इस्तिग़फ़ारस अंदर रोज़ुन। यानी इस्तिग़फ़ार माने गो मगफ़िरत तलब करन, तलबुल मगफ़िरह। और मगफ़िरतस युस बेहतर डेफिनिशन युस उलमा बयान करान छ सह गो कि सह हसा गई विकायतु युस शर्रि ज़ुनूब, यानी गुनहन हुंद युस शर छु तम निश बचुन मा सत्रिहा और अमि पर्द सान, यानी यम गुनाह गसन छुपन। और कह उलमा बयान करान कि मगफ़िरत हसा गो कि कर अल्लाह ताला गुनाह छुपावे, क्या युस मगफ़िरह वनान यह वनान असली छुपावनस डांपुन कह चीज़। और वतजावज़ अन, और बे कर तजावुज़, अत कर माफ। युत योत न छुपावन योत कह बल्कि ये इंसान वन अस्तग़फ़िरुल्लाह, अम मतलब गो रबा म्यान गुनहन कर सतर और बे कर तिमन यानी तिमन कर मे माफ, तिमन पे गि पगह अकिस इंसानस मुआखज़ गसन कहें। यह मुराद इस्तिग़फ़ार। और यह अल्लाह सुब्हानहु व तआला कुरानस अंदर त बयान करान, सूरह मुज़म्मिलस अंदर अल्लाह ताला बयान करान वस्तग़फ़िरुल्लाह इन्नल्लाह गफ़ूरुर रहीम। तुम मंगियो मगफ़िरत अल्लाह ताला, बेशक अल्लाह ताला छु मगफ़िरत करन वोल और रहम करन वोल। अलबत्ता युस इस्तिग़फ़ार वगैरह छु यह गछि इंसान गछि लाजिम रटुन। इंसानस छु बाज़ औक़ात शैतान यिवान कि इंसान छु आसान इस्तिग़फ़ार करान या इंसान छु दुआ करान, पत छु शैतान अमिस वनान इंसानस छ कहां गलती गसान, यह छु अस्तग़फ़िरुल्लाह करान, यह छु इस्तिग़फ़ार करान, मगर अमिस छ यह गलती बे गसान, यह छु बे करान इस्तिग़फ़ार, अमिस छ बे गसान गलती। पत छु अमिस शैतान वनान वह छ मंदस त गसान, था वम कर इस्तिग़फ़ार त कहें योतान छु गुनाह त्रावक, या वम मंग छु दुआ त कहें अल्लाह ताला अमि गुनाह निश बचनुक योतान क्या त्रावक, योतान गुनाह त्रावक। यह शैतान सुन वसवस। बल्कि अगर इंसानस गुनाह गछि त अमिस इस्तिग़फ़ार त करन और अमिस अल्लाह तालास मदद तलब करन, अल्लाह तालास कि रब्बा मे कर मदद कि मे गछि गुनाह छूटुन। क्या आफियत दिन वोल युस तौफीक दिन वोल सह सिर्फ अल्लाह सुब्हानहु व तआला। पत ये इंसान यह करान पत अमिस अख टाइम वातान कि अमिस पत यह गुनाह गुनाह बासान, अमिस दिल पत मुकम्मल कृहन गसान। इसलिए इंसान गछि कंटिन्यू इस्तिग़फ़ारस अंदर रोज़ुन। ये तमिस गलती आस गसान यह गई जरूरी पर्न अस्तग़फ़िरुल्लाह। और ती अल्लाह ताला त बयान करान कि इस्तग़फ़िरुल्लाह, अल्लाह ताला निश करो मगफ़िरत तलब, इन्नल्लाह गफ़ूरुर रहीम, बेशक अल्लाह ताला छु मगफ़िरत करन वोल और रहम करन वोल। अलबत्ता यह छु ज़हनस अंदर थवन कि इंसान गछि ब्याख शैतान संदिस बहकावस अंदर, युथ कन अस इब्तिदाई दुरूसन अंदर पर्यो तिम कह सफ़ अदावत दवा किताब कि इंसान शैतान बेस खपतस मज थवान, सह वन वल यह मे खुश कर कह गुनाह कर पत रोज बह अरफुक दो रोजदर। याद छा
پتہٕ روزٕ بہٕ عرفُک دۄہ روزدار اَکہِ پٔتمہِ ؤری گۄناہ معاف بیٚیہِ یُس نوٚو ؤری یی تَمہِ ؤری گۄناہ تہِ معاف یا کانٛہہ وَنہِ وَلہٕ ییٖژاہ بہٕ غلطی کَرٕ تیٖژاہ دۄہَس پَرٕ بہٕ 100 لَٹہِ سُبحان اللہِ و بِحمدِہی میٛٲنۍ تمام گۄناہ معاف چاہے تِم سمندر کِس پٔژھِس برابر تہِ آسان یعنی دۄنوٕنی جانِبَن کُن چھُنہٕ اِنسانَس گژھُن أمِس چھِ اعتدالٕچ وَتھ رَٹٕنۍ أمِس چھُ مُکمل کوٗشِش کَرٕنۍ کہِ اکھ گژھٕ بہٕ گۄناہ نِش بَچُن اور بیٚیہِ چھُ أمِس اِستِغفار لازِم رَٹُن اور اِستِغفار چھُنہٕ صرف اِنسانَس صرف گۄنہسٕے یوت پٮ۪ٹھ کینٛہہ بلکہِ أمِس چھُ یُس أمِس تقسیٖر گژھان چھِ عملہِ اَندَر یعنی یُس أمِس نُقُص آسان چھُ عملہِ اَندَر أمِس چھُ عُلما بیان کَران کہِ ییٚلہِ اِنسان چھُنہ نٮ۪ماز سپداوان أسۍ کیٛاہ چھِ گۄڈنٮ۪تھ پَران اللہُ اکبر استغفر اللہ استغفر اللہ استغفر اللہ یہِ چھُ اَمہِ موٗجوٗب تہِ کہِ یِم نٮ۪مازِ منٛز کوتٲہی وغیرہ آسان گٔمژٕ تَمِچ بَرپٲیی کَرِ کُس یہِ استغفر اللہ گوٚو ژھوٚرُے گۄناہ گارسٕے یوت چھُنہٕ اِستِغفار کَرُن کینٛہہ بلکہِ أکِس اِنسانَس چھُ اِستِغفار کَرُن یُس أمِس کٔمی آسان روزان تَمہِ خٲطرٕ تہِ چھُ اِستِغفار ضروٗری اور مومنین ہٕنٛز صفت تہِ چھُ اللہ تعالیٰ اکھ یی بیان کران یِتھ کٔنۍ قرآنَس اندر سورے آل عمرانَس اندر چھُ سورے آل عمرانسٕے اندر چھُ اللہ تعالیٰ بیان کران مومنین ہٕنٛز صفت کہِ والمُستغفریٖنَ بالاسحار یعنی مومنیٖن گٔے تِم یِم سحر کہِ ٹایمہٕ یعنی تہجُد کِس ٹایمَس کیٛاہ آسان منٛگان مغفرت یعنی یِم آسان تیٖتیاہ نیک تیٖتیاہ مُتقی پرہیزگار کہِ اکھ آسان یِم تہجُد گُزار مگر تَمہِ پتہٕ تہِ آسان اِستِغفارَس منٛز محو آسان یِتھٕے پٲٹھۍ چھُ آمُت سورہ نِساءَس اندر اللہ تعالیٰ چھُ بیان کران وَمَن یعمل سوٗءً ییٚمۍ تہِ کانٛہہ بُرٕ کٲم کٔر او یظلم نفسہ یا یِتھٕے پٲٹھۍ پننِس پانس ظُلم کوٚرُن کانٛہہ گۄناہ کوٚرُن ثُمَّ یستغفر اللہ اور اَمہِ پتہٕ منٛگُن اِستِغفار اَمہِ پتہٕ مٔنٛجِن رۄبس معٲفی یجد اللہُ غفوٗرا رحیٖما سُہ لبہِ اللہ تعالیٰ ہس مغفرت کرن وول اور رحم کرن وول گوٚو اگر اِنسانس غلطی گژھِ یہِ گژھِ لازمی طور اِستِغفار رٹُن اور اگر أسۍ اِستِغفار بیٚیِس لفظس منٛز بیان کرو سُہ گوٚو التوبہ کہِ اِنسان کیٛاہ کرِ اِنسان چھُ توبہٕ اور ییٚلہِ أسۍ خاص کٔرِتھ وٕچھو کہِ قبیٖرا گۄنہن خٲطرٕ چھُ خاص کٔرِتھ توبے یِم قبیٖرا گۄناہ آسان چھِ تِم چھِ معاف گژھان کَمہِ سۭتۍ خصوٗصی طور توبہٕ سۭتۍ اور توبس چھِ پنٕنۍ شروٗط سُہ چھُ کِتابن اندر واضح اخلاص گژھِ آسُن نادِم گژھِ آسُن یہِ گژھِ الاقلاع من الذنب یہِ گژھِ یہِ گۄناہ ترٛاوُن یہِ گژھِ پوٗرٕ مُکمل عزم کرُن کہِ بہٕ لوٹہٕ نہٕ اتھ گۄنہس کُن واپس بیٚیہِ گژھِ یہِ کرُن توبہٕ تتھ توبہٕ کِس وقتس دوران یِم چھِ خاص یتھ أسۍ ونو حقوٗق اللہس سۭتۍ اور اگر حقوٗق العباد اوس أمِس چھُ سُہ بنٛد سُنٛد حق مُکمل کرُن تمہِ خٲطرٕ چھُ اکھ شرط علاوٕ کہِ أمِس چھُ سُہ حق پوٗرٕ کرُن چاہے أمۍ حق کھیوٚمُت آسہِ چاہے کٲنٛسہِ ظُلم آسن کوٚرمُت أمِس چھُ سُہ مُکمل کرُن أتی گژھِ أمِس مغفرت اور تتھ چھُ پتہٕ وضاحت اگرے کانٛہہ گُزریومُت آسہِ یا اگر أمۍ کٲنٛسہِ کھیوٚمُت آسہِ سُہ آسہِ نہٕ وۄنۍ نوٚن کِہینۍ نہٕ یہِ کرِ تٔمۍ سٕنٛدِ خٲطرٕ مغفرتُک دُعا یا آسہِ تٔمِس خٲطرٕ خاص کٔرِتھ مغفرت دُعا کران اے اللہ تٔمِس کر مغفرت تٔمِس کر ہدایت یِم چیٖز چھِ انسانس ذہنس اندر تھاوٕنۍ اور یُس توبہٕ چھُ یہِ چھُ یِہوے اِستِغفار تہٕ توبہٕ اگر أسۍ ونو توبہ چھِ أسۍ ونٲنی کہِ یہِ روزِ دوٗر کمہِ نِش گۄناہ نِش توبہٕ چھِ ونٲنی کہِ یہِ روزِ گۄناہ نِش دوٗر اور یہِ چھُ لُقمان علیہ السلامس مُتعلق یِوان بیان کرنہٕ کہِ تِمو ووٚن پننِس نیٚچوِس یا بُنَیا اے میانہِ گوٚبرا اوِد لِسانکا یعنی ژٕ آس کنٹِنیوٗ پننہِ زیٚوِ پٮ۪ٹھ تھاوان اللہُ مغفرلی اے اللہ مےٚ کر مغفرت فإن اللہ ساعات اور کینٛہہ گرِ چھِ اللہ تعالیٰ سٕنٛز لا یرُد فیہا سائلا یتھ منٛز نہٕ اللہ تعالیٰ کٲنٛسہِ منٛگن وٲلِس ژھوٚرُے واپس کڑان چھُ کِہینۍ یہِ اوس لُقمان علیہ السلام پننِس نیٚچوِس بیان کران یِتھٕے پٲٹھۍ چھُ حسن بصری رحمہ اللہ صٲب بیان کران اکثروا من الاستغفار فی بیوٗتِکُم کثرت سان ٲسِو اِستِغفار کران پننٮ۪ن گرن اندر وعلی مواعِدِکُم اور پننٮ۪ن دسترخوانن پٮ۪ٹھ ییٚمہِ وِزِ دستر بتہٕ کھٮ۪نہِ کٲشِر پٲٹھۍ ونو أسۍ بتہٕ کھٮ۪نہِ بیٚہمو تمہِ وِزِ تہِ ٲسِو اِستِغفار کران وفی تُرُقِکُم پننٮ۪ن وتن اندر ییٚلہِ تُہۍ سڑکن پٮ۪ٹھ پکان ٲسِو تمہِ وِزِ تہِ ٲسِو اِستِغفار کران وفی اسواقِکُم پننٮ۪ن بازارن اندر وفی مجالِسِکُم پننٮ۪ن مجلسن اندر وَاَینما کُنتُم ییٚتٮ۪تھ تہِ تُہۍ ٲسِو تتٮ۪تھ ٲسۍزیو اِستِغفار کران فإنکُم ما تدروٗنا متا تنزِل المغفرہ بس کیازِ تۄہہِ آسِوٕ نہٕ پیی کہِ تۄہہِ چھنہٕ پیی کہِ کمہِ وِزِ چھِ مغفرت نازِل گژھان یعنی کمہِ وِزِ گژھِ تُہنٛز اِجابت اور تُہنٛدٮ۪ن گۄنہن گژھِ مغفرت
इमाम बुखारी रहमहुल्लाह साहब छ रिवायत अबू हुरैरा रज़ियल्लाहु ताला अन्हु साहब रावी तिम बयान करान सो तवील हदीस युस कि वल्लाहि यह हदीस गो कि ये विज रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि वल्लाहि इन्नी ला अस्तगफिरुल्लाह व अतूब इलैहि फिल यौमि अक्सर मिन 70 मर्रा। यह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान करान कि बहुस आसान दोहस मज छुस बह कम अज कम कस लटि ज्यादा खुद ज्यादा करान 60 लटि खुद ज्यादा इस्तिगफार छुस बह करान केमिस अल्लाह सुब्हानहु व तआला यमिस अल्लाह ताला ने बयान कोरमुत इन्ना फतहना लका फतहम मुबीना लियगफिर लक अल्लाहु मा तक़द्दम मिन ज़म्बिका व मा तअख़र तुहुंद पतिम यम ते यानी लग़ज़िश आसन तिम क्या सारे तिम माफ। हालांकि नबी अकरम सल्लल्लाहु क्या लग़ज़िश यानी यह तर्जुमस मज वन नबी अकरम सल्लल्लाहु कम लग़ज़िश यम विज तिम बच्चे तम विज आय तिम मासूम थवन पैगम्बर मासूम अनिल खता मगर तम पे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान करान बहुस अकिस दोहस मज 60 लट मरतबा खुद ज्यादा क्या करान इस्तिगफार। और सहाबी बयान करान वुचान नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अकिस मजलिस मज अक्सी मजलिस मज ये तम इस्तिगफार करान तम करान कस लटि तम हत्य लटि अक्सी मजलिस मज करान इस्तिगफार। यह अकिस मोमिन सज बंद सज हकीकी बंद यमिस वनो तम सज निशानी यह अमिश अम्मा आयशा बयान करान कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये रातस खड़ा रोजान तम पे तम तवा रमत कदमा यानी तिहंदन कदमान मुबारक खसान वरम। और अम पे कोर मे अर्ज या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह सूरह फतहच आयत तुम पतिम ब्रोठम सोरे बख्शे बख्शाए तुम क्या पानस यूता इज़्ज़त दिवान। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अफला अकूना अबदन शकूरा क्या बह बन अत पे अल्लाह ताला सुन शुक्रगुजार बन। सोन मामल उल्ट अमे असलाफ मज बयान करान तम बयान वन कर कि सलफन तो खलफन मज क्या फ़र्क तम बयान करान सलफ आसान अमल करित यानी अमल करित तम आसान वदान और अमल करने आसान यह फ़र्क सलफन तो खलफन छोटिस मज सहाबा अमल करित वदान असलाफ अमल करित वदान कि अल्लाह ताला करिन सन अमल कबूल तम पे अमल करित गसान फटस गसान इंसानस कहें और अमल करने आसान गिदान बे वन है अस क्या कोर यीचा काम करान। सहीहैनन अंदर रिवायत यानी मुत्तफ़क़ुन अलैहि रिवायत अबू हुरैरा रावी बयान करान मे सबूज नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो सु तवील हदीस इन्न अबदन अज़नब ज़म्बन यानी अख बंद गुनाह करान और अम पे वनान रब्बी अज़नबतु ज़म्बन फ़ग़फ़िर अल्लाह मे कोर मे गुनाह मेनिस गुनाहस कर मगफिरत। अल्लाह ताला बयान करान यानी अलिम अब्दी मोन बंद जानान अन्ना लहू रब्बन कि अमिस रब यगफिरु ज़म्ब व यअख़ुज़ बिही यानी युस गुनाहन मगफिरत करान और युस मेनिस गुनाहस पे हेक पकड़ त करित यह मेनिस बंदस पाई। और अम पे अल्लाह ताला बयान करान गफरतु लिअब्दी मे कोर मेनिस बंदस मगफिरत। और अम पे दयमी लट यह मामल फरमान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अम पे त्रेमी लट यह मामल और अम पे त्रेमी लट बयान करान कि अल्लाह ताला बयान करान गफरतु लिअब्दी सलासन फलयअमल मा शा बस यमिस यह खुश कर मे कोर अमिस मगफिरत। मगर यह वन दलील गुनाह करनस यानी यह मसल कि ये विज इंसान गुनाह कर और अम पे कर तोब अम सुन गुनाह पतिम माफ कर पत अगर अमिस नफ्स के गलब की वजह से यह गुनाह बे गो जानबूझ के करनी बे गुनाह क्या मिसाल दिमो मिसाल के तौर पर इंसान मोबाइल अथस खेत यह मोबाइलस पे फहशी वुचान और यह अम पे युथ त्रावान मोबाइल पत्थर यह अगर ईमान अंदर आसान अमिस अंदर दिवान पत लान तान करान वह दिवत वस वह क्या करान बस यह मोबाइल त्रावान पे वन वह कर बह यह गलती पत बे मोबाइल तुलान पे बे हेवान वुचन मगर अमिस पे याद है मे रात वोन बह कर वह कहें मे क्या पे वन वल बे करो अक लटि यह गो न तोब क्या तोब गो कि इंसान कर गलती और अम पे गो अमिस नफ्स कुन तरीक बे गालिब अम कोर अमदन कहें यह गो बे अत गुनाहस अंदर और अम पे ये बे मगफिरत तलब कर अमिस गछ तोत बे माफ ये मगफिरत तलब कर बे तोब कर अमिस गोनुक तोब त कबूल और अमिस गछ
دوٚیِم توبہٕ تہِ قبوٗل. اگر یہِ ترٛیٚیِمہِ لٹہِ تہِ بیٚیہِ اَتھ گۄنہَس منٛز پھسیو أمِس چھِ بٕتھِ گۄڈنِکۍ 2 توبہٕ تہِ قبوٗل اور ترٛیٚیِم توبہٕ تہِ قبوٗل. ٹھیٖک چھا صرف گژھِ اِخلاص آسُن اور یہِ گژھِ نہٕ عمدن نَوِ سَر گۄناہ آسُن کینٛہہ. یِہوٚے معاملہٕ چھُ ییٚتٮ۪تھ تہِ اللہ تعالیٰ چھُ بیان کران أمِس چھِ پاے بہٕ چھُس أمۍ سُنٛد رۄب اور میون رۄب چھُ یُس مےٚ مغفرت کرِ گۄنہَن اور سُہ ہیٚکہِ مےٚ پکڑ تہِ کٔرِتھ مےٚ کوٚر پنٛنِس بنٛدس مغفرت. أمِس چھِ اما عایشہ رضی اللہ تعالیٰ عنہا تِم چھِ بیان کران یہِ چھُ اِمام بُخاریَن أنمٕژ رِوایت تِم ٲسۍ بیان کران طوٗبا لِمن وجدا فی صحیٖفتہِ استغفارن کثیٖرن. یعنی بس خۄش خبری شادمٲنی ٲسِن تٔمِس خٲطرٕ یُس کیاہ کرِ یُس پگہہ پننِس نامے اعمالس اندر لبہِ واریاہ زیادٕ استغفار. اور بیٚیِس أکِس رِوایتہِ منٛز چھُ علما بیان کران ابن ماجہس اندر کہِ یہِ ہسا چھُ یہِ چھُ مرفوٗن حدیٖثٕے کہِ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمو یُس پننِس نامے اعمالس اندر پگہہ استغفار زیادٕ لبہِ تٔمۍ سٕنٛدِ خٲطرٕ کیاہ چھِ خۄش خبری. لبہِ کُس وۄنۍ استغفار زیادٕ لبہِ کُس یُس زیادٕ استغفار کرِ یُس زیادٕ استغفار کران آسہِ سُے لبہِ پگہہ نامے اعمالس اندر زیادٕ استغفار. امام قتادہ رحمہ اللہ صٲب ٲسۍ بیان کران دپان اِنَّ ہَذَا القرآنَ یَدُلُّکُم عَلَىٰ داعِکُم و دَوَاعِکُم. دَپان یُس یہِ قرآن چھُ یہِ چھُ تۄہہِ دلالت کران رہبری رہنُمٲیی کران یعنی یہِ چھُ دود تہِ ہاوان اور تمیُک دوا تہِ ہاوان. دپان فَأَمَّا داؤکُم فَالذُنوٗب یوٚتام وۄنۍ تعلُق چھُ دادٮ۪ن ہُنٛد تِم گٔے گۄناہ. وَأَمَّا داؤکُم فَالِاِستِغفار اور وۄنۍ یُس تتھ دٲدِس دوا چھُ سُہ کیاہ چھُ سُہ چھُ استغفار. اور سیدنا علی رضی اللہ تعالیٰ عنہ تِم ٲسۍ بیان کران دپان ما الحم اللہ سبحانہ عبدن الاستغفارا. یعنی یہِ چھِ اہم تریٖن کتھ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ صٲب بیان کران دپان کہِ اللہ تعالیٰ چھُ اگرے کٲنٛسہِ بنٛدس چھُنہ استغفارُک یُس معاملہٕ آسان چھُ یہِ چھُ أمِس بنٛدس نِش چھیٖنان. اگر یہِ سُہ نی أمِس چھُنہٕ بنٛدس چھُنہٕ توفیٖق مِلان استغفار کرنُک کِہینۍ بنٛدٕ چھُنہٕ استغفار کرٲنی أمِس چھُنہٕ احساسٕے چاہے یہِ گۄناہ کران چھُ یا أمِس چھُنہٕ یہِ احساسٕے أمِس منٛز یی استغفار. بیان ٲسۍ کران دپان وَہُوَ یُریٖدُ ان یُعذِبَہُ دپان یہِ چھُ اللہ تعالیٰ سُنٛد اِرادٕ آسان کہِ اللہ تعالیٰ کرِ أمِس عذاب پگہہ. یعنی ژھوٚٹِس منٛز اگر أسۍ وَنو ییٚمِس اللہ تعالیٰ اِرادٕ کرِ أمِس چھُ مےٚ پگہہ جہنمس منٛز عذاب دیُن أمِس نِش کیاہ یی تھوٚد تُلنہٕ أمِس نِش یی استغفارُک معاملہٕ تھوٚد تُلنہٕ یہِ آسہِ نہٕ مغفرت طلب کران اکثر کینٛہہ. یہِ چھُ اِنسانس خٲطرٕ کہِ اِنسانس گژھِ زبان تر روزٕنۍ استغفار سۭتۍ. اتھ چھِ پتہٕ مُتعدد فوایِد علما بیان کران ابن قیم رحمہ اللہ صٲب چھِ پنٕنٮ۪ن کِتابن اندر مُتعدد فوایِد بیان کٔرمٕتۍ. أمِس چھُ خوشی آسان سروٗر آسان دِلس یُس یہِ استغفار کران چھُ آسان أمِس چھُ اکھ اطمینانہِ قلب حٲصِل گژھان. ٹھیٖک چھا کینٛہہ چھِ بیان کران تِتہِ کہِ یعنی ییٚلہِ انسان استغفارس اندر روزان چھِ یِم أمۍ سٕنٛدۍ حاجات چھِ تِم چھُ اللہ تعالیٰ مُکمل چھُ اللہ تعالیٰ پوٗرٕ کران ییٚلہِ یہِ استغفارس اندر روزان چھُ. مگر اِنسانس گژھِ نہ یہِ گۄڈٕ آسُن یِتھ کٔنۍ اَسہِ پتھ کُن تہِ پوٚر کہِ یہِ آسہِ ذِکر کران استغفار تہِ کتھ اندر یی یہِ تہِ چھُ ذِکرُک اکھ حِصہٕ. ٹھیٖک چھا یعنی أمِس گژھِ ذِکرُک معاملہٕ آسُن أمِس گژھِ تِلاوت قرآنُک معاملہٕ آسُن أمِس گژھِ استغفارُک معاملہٕ آسُن أمِس گژھِ یہِ عادت آسُن کہِ یہِ آسہِ استغفار کران. پٔتمہِ لٹہِ مِثال پٔتمِس کلاسس منٛز وَنیو سُہ دُعا مسجد نیرنُک. ٹھیٖک چھا کوٚرا کٲنٛسہِ یتھ ہفتس کوٚرا کٲنٛسہِ یاد ما کریو کٲنٛسہِ دُعا خۄدا رٔچھِنۍ یہِ چھُ شوق ہاوان. مےٚ ووٚن تمہِ وِزِ سُہ چھُ بہتریٖن دُعا وۄنۍ ما ہٮ۪کہٕ بہٕ ترجم کٔرِتھ سٲرسٕے تتھ کِہینۍ اگر بہٕ اِشارتنٕے ہاو یہِ گوٚو اللہُمَ اجعل فی قلبی نوٗرا وفی لسانی نوٗرا وفی سمعی نوٗرا وفی بصری نوٗرا یِتھٕے پٲٹھۍ چھُ وفی لحمی نوٗرا مازس وفی دمی نوٗرا وفی شعری نوٗرا وفی بشری نوٗرا سِکنس وَ ان یمیٖنی نوٗرا وَ ان شمالی نوٗرا وَمِن فوقی نوٗرا وَمِن تحتی نوٗرا اللہُمَ اجعل نوٗنن فی قلبی. یِتھٕے پٲٹھۍ چھُ نوٗرٕے نوٗر چھُ اِنسانس آسان منٛگُن. یہِ درٛاو أمِس چھُ وتہِ پکان یہِ چھُ بازر مٔنٛزۍ پکان چھُ مستہٕ یُس اِنسان غافِل آسہِ سُہ چھُ یِمو چیٖزو نِش روزان غافِل. تی چھُ کران سیدنا علی رضی اللہ تعالیٰ عنہ بیان کہِ ییٚمِس نہٕ استغفارُک توفیٖق مِلہِ کِہینۍ نہٕ تٔمِس چھُ اللہ تعالیٰ آسان اِرادٕ کوٚرمُت کہِ سُہ کیاہ دی تٔمِس سُہ دی عذاب. یِتھٕے پٲٹھۍ وٕچھ اَسہِ مِثال پٔتمِس کلاسس منٛز وَنیو کہِ اللہ تعالیٰ سُنٛد بوٚڑ بارٕ ذِکر کُس چھُ بہتریٖن ذِکر کُس چھُ اکھ قرآن بیٚیہِ نٮ۪ماز چھُنہ اللہ تعالیٰ اقیٖمُ الصلاۃ لِذِکری تتھ منٛز تہِ چھُ استغفار یِوان چھُنہ کثرت سان چھُ استغفار یِوان تتھ منٛز
इंसान चाहे रुकुवस अंदर ते, चाहे सजदस अंदर ते, चाहे पता तशहुदस अंदर ते, चाहे इब्तिदाई युस बेहतरीन दुआ छु दुआ इस्तिफ्ताह अंदर सु क्या छु यिवान तथ मज छु मेन मगफिरती अल्लाहुम्मा बाइद बैनी व बैन खताया कमा बाअत बैनल मशरिक़ि वल मगरिब। ए अल्लाह मे तो मेन गुनाहन कर यूता दूर यूता मशरिकस तो मगरिबस दूर तिम छलुक मे कर माफ यानी यह सोरे अत मज इस्तिगफार यिवान। मगर सन नमाज गछ तिस आसुन। यह सही मुस्लिम के शरहस अंदर शेख सालेह उथैमीन बयान करान तम बयान कर दपान इदा राअयत सलात सकीलतन अलैका दपान ए इंसान ये वि वुचान आसक कि ऐ पे चन नमाज गसान गुब नमाज आसी गुब गसान दपान हत्ता वलौ कानत नाफिला योत तान कि सो नमाज आसि नफुल नमाज ते फ़अलम पस्त जान अन्न फी कल्बिका निफाकन कि चनिस दिलस मज निफाक छु मुनाफिक। ये विज क्या गसान ये विज नमाज क्या गसान गुब क्या अल्लाह ताला वाज़ह कुरानस बयान करान मुनाफिकीन मुतलिक वइदा कामू इला सलाति कामू कुसाला ये नमाज खतर खड़ा गसान सुस्ती सान खड़ा गसान नमाज खतर यमन सु शौक आसान सु नमाज खतर सु सुकून अख मिलान नमाज मज। और यह मुत्तफ़क़ुन अलैह हदीस ते मोहम्मद अरबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमो कि युस मुनाफिक आसान अमिस फजर तो इशा जमातस मज परन गुब गसान यह मुनाफिक सन्स फितरत कि अमिस फजर तो इशा क्या गसान गुब जमातस मज पर वह लगाओ पानस पे हुकुम बेस पे हुकुम लगावन मगर मामला गछ आसुन इत पे हसन बसरी रहमतुल्लाह सबन कौल इब्न हजर अस्कलानी रहमतुल्लाह सब बयान करान फतहुल बारियस अंदर तम बयान करान कि युस निफाक छु मा अमिनहु इल्ला मुमिनुन अत निफाकस निश मा खाफहु इल्ला मुमिनुन यानी अत निफाक दूद युस छु अत छु खोचान आसान कहीं मगर कुस मोमिन वला अमिनहु इल्ला मुनाफिक। और युस पन्निस पानस समझान हे बह हेका मुनाफिक ٲसिथ हे सु कुस छु आसान दपान सु मुनाफिकै आसान अमनस अंदर सिर्फ मुनाफिक रोजान तिमन बासान पन्निस पानस निफाक खतर और खोचान कुस छु खौफ ओस उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु युस हुज़ैफा बिन यमानस छु वनान मे वन तो नाव ना यह अख अमानत नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दोपनस असा यूत योत वन बह मा छुस तथ मज यह यमिस मुतलिक नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो बह छुस आखिरी पैगंबर मान पे कह पैगंबर अगर मान पे पैगंबर आसे कुस आसे सो आसे उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु तआला अन्हु। अस बासान पन पान बख्शे बख्शाए अमिस इब्न कय्यिम रहमतुल्लाह सब बयान करान अल फवाइदस अंदर इब्न मसूद रज़ियल्लाहु तआला सबन कौल तम बयान करान उतलुब कल्बका फी सलासति मवातिन पन दिल अत छाड़ान टटोलान यह अत छाड़ान त्रेन जायन यह वुचान मोन दिल क्युथ गोडनुक इन द सिमाइल कुरान ये विज कुरान आसक बोजान अमि विज बसान मोन दिल यह क्या वनान क्या कुरान सो किताब यस अकिस इंसान सदन जख्मन मरहम करान मगर यह सो किताब ये वनो दुखती रग पे उंगली रखने वाली अमिस बाज़ औकात गसान मिसाल के तौर पर कह मौलवी साहब आ दरस दिवान मौलवी साहब सिंपली दरस दिवान सिंपल अवामस अमूमी तौर मगर बोजन वोल बासान मौलवी साहबन वुचमुत खबर कर गलती करान आज रोटनस बई हालांकि सह क्या बयान करान सह कुरान बयान करान सह कर सोद आयत कोट यमिस मज गलती आसान तमिस बसान यह कमिस खतर यह मे खतर मगर यह ईमानच निशानी ये कुरान बास ना यह माने खतर यह ईमानच निशानी ती करान इब्न मसूद रज़ियल्लाहु तआला बयान करान इन द सिमाइल कुरान ये कुरान आसान परान अमि विज वुचान चोन दिल कत यह कुरान चे उबारान दीनस पे यह कुरान चे उबारान फजर नमाज खतर यह कुरान चे उबारान पन्ने अच झुकावन खतर यह कुरान चे उबारान हलाल रिज़्क खतर मेहनत करने खतर यह कुरान चे उबारान अल्लाह ताला सन्स वत अंदर जद्दोजहद करने खतर यह कुरान चे उबारान गुनाह कम करने खतर अगर न यह मामल गसान कहें तेल मामल गड़बड़। दयुम वफ़ी मजालिस ज़िक्र यम मजलिस ज़िक्र अज़कार नसीहत वगैरह यह मजलिस अमि विज छाड़ा मोन दिल कत नत युथी मुदरिस वाइज नसीहत करान वोल वनान युस यह काम कर लूको सह गो तमिस मज निफाक खसलत अम्स जल्दी दिमागस मज फलन ब्याक नफर पन पान दूर दूर तक कुन जाए
और त्रेयम वफी अवकातिल खलवा बे यम विज कुन जोन तम विज वुचान चोन दिल कत तम विज मसल इंसानस वुचुन कि दिल वनकस सारी अकिस बासान सारी बासान मे बसिव तुह तुह बासो बह क्या अहलुल्लाह सूफियन हिंद कत गो कतो वनकस बासो सारे अकिस मगर मसल कि ये विज कुन जनी आसान तम विज क्या मे पन नफ्स वन तम विज नफ्सस वन षा मोमिन कि मुनाफिक अ हालती खराब तल अम पे इब्न मसूद रज़ी अल्लाह तआला अन्हु बयान करान फरमान फ़इल्लम तजिदहु फ़ी हाज़िहिल मवातिन अगर ने चे पनुन दिल लोबथन यमन त्रेन जायन फसलिल्लाह अन यमुन्ना अलैका बिक़ल्बिन पस मंग अल्लाह ताला रब्बा मे कर दिल अता फ़इन्नहु ला क़ल्ब लक थव याद चे दिल तेल यानी यह सह दिल क्या यथ दिलस मज पज पे ईमानुक नूर गोस आसुन अल्लाह ताला सुन मोहब्बत गछ आसुन मोहम्मद अरबी अलैहिस्सलातु वस्सलाम हुन मोहब्बत गछ आसुन हाँ दुनियास मज मस्त इंसान यानी यम चीज़ इन चीज़न हूँ मामल कि जिक्र अज़कार आस इंसानस यानी यह कर लाजिम पानस पे कह जिक्र यह मामल हाँ यम विज आसान रोब दाब हावन इंसानो दुश्मन गो सारे खुद बोड़ दुश्मन अमिस आसान सह गो नफ्स ना अमिस लड़ाई कहें हाँ काफिरन हंदन लड़ाइन समिस तथ मज वन इत पे अनि दलील ना काफिरन पे गई सख्त आसन पानस खतर बनान यथ पे वन गब पन्निस नफ्सस खतर अमिस तमाम नरम पॉलिसीज एप्लाई करान कत पे नफ्सस पे ये अमिस बाकी बेस दुश्मनस खारजी दुश्मनस पे एप्लाई करन वन हदीस कुरान बनान मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीना मअहु अशिद्दाउ अलल कुफ्फार रुहमाउ बैनहुम ना यह खट कर अमिस आयत याद पेवान कि नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेम सहाबा तम शिद्दत वल कमन पे यम कुफ्फार और पान वन रहम दिल यीचहन आयत थमस याद मगर ये बेस पे एप्लाई कर आसान मगर अम पे क्या अल्लाह ताला बयान करान याद कंस अम पे क्या अल्लाह ताला बयान करान सीमाहुम फी वुजूहिहिम अथर सुजूद तुम वुचो तिहंदन डेकन आसान सजदिक दाग गमित अद तम तथ मकामस वातान कि तम तथ लेवल पे आसान वतमित तिहज हुचैया सिफत क्या बल्कि अम पे अल्लाह ताला बयान करान कि तिहंदन डेकन क्या आसान सजदिक दाग अम पे अल्लाह ताला बयान करान यहज यह मिसाल ज़ालिका मसलहुम फित तौरा व मसलहुम फिल इंजील यह मिसाल इन तौरातस तो इंजीलस मज यथन लुकन हज बयान आमज कर सोन मामल बदल यम विज उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु दौरस अंदर गालिबन जंग यरमूक यम विज गो तम विज पे सोजान दपान सह नजर अरबुक नफर आसान पे दपान चे नजर ऐ पर्जन कहें इन गे ऐ पे शक कहें वन तो मे युंद हाल क्या और अम पे सह वापस तम पे खास जुमल बयान कर अम पे वन दपान यम हसा फुरसान बिन नहार व रुहबान बिल लैल यम दुह गुर सवार मगर रातस आसान राहिब रातस खड़ा आसान रातस इबादत गुजार आसान सोन मामल उल्ट ठीक गोड़े थदन गुरन खसान मगर बनिम लेवल ना बेस सह बोसीद सह खोखला यथ पे हु चीज़ असल पे तामीर गम सत काम मज असर पैद गम विज सह मामल कि यथ कुरान बयान कर ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका कि वनकस तहन तिमन पे मलाइका नाजिल गसित मगर तथ गह सह दिल गोड़ आसन तथ गसन डेकस दाग आसन गमित सजदो सत तथ गह जिक्र सत जेव इंसानस तर अम पे गसन मलाइक नाजिल ना तो छोड़ी वन इंसान फिजाए बद्र पैदा करके फरिश्ते कतार दर कतार उतर सकते हैं ना अम तगन सिर्फ यम शायरी वगैरह करें मगर असल हकीकत निश खाली अमी वो अल्लाह ताला कुरानस अंदर बयान करान सूरह फजरस अंदर अल्लाह ताला बयान करान वजी यौम इज़िम बिजहन्नम दुनिया तरजीह दिवान वजी यौम इज़िम बिजहन्नम यम दो कुस अन्न यम दो जहन्नम यह अन्न और अम पे यौम इज़िन यतज़क्करुल इंसान व अन्ना लहु ज़िक्रा यक़ूलु अम पे क्या अल्लाह ताला बयान करान या लैतनी कद्दमतु लि हयाती अल्लाह ताला कोर न बयान या लैतनी कद्दमतु फी हयाती
اے اللہ مےٚ آسہِ برونٛٹھ سوٗزمُت فی حیاتی یۄس بہٕ دُنیاہَس منٛز زندگی گُزاران چھُس نہ اللہ تعالیٰ کیٛاہ چھُ بیان کران اِنسان وَنہِ اے رۄبا کاش مےٚ آسہِ ہا برونٛٹھ سوٗزمُت اَصٕل زندگی خٲطرٕ یۄس وۄنۍ اَصٕل زندگی سٹاٹ گٔے دُنیہِچ زندگی چھَنہٕ مُجرٕے اَصلی یہِ دُنیہِچ زندگی چھِ آمٕژ تَمہِ زندگی خٲطرٕ اور سۄ زندگی چھےٚ یا تہِ جنت نَتہٕ چھےٚ جہنم یہِ چھُ علما بیان کران کہِ یہِ اِنسان اللہ تعالیٰ ہن ووٚن نہٕ کہِ اِنسان وَنہِ تَتہِ فی حیاتی مےٚ آسہِ ہا ییٚتہِ پٮ۪ٹھ کینٛہہ سوٗزمُت تور مےٚ آسہِ ہا سوٗزمُت لِ حیاتی تَتچہِ زندگی خٲطرٕ کینٛہہ اور سُہ کیٛاہ چھُ سُہ چھُ یِہوٚے عبادتُک معاملہٕ اَصٕل مین چیٖز چھُ عبادتٕے قرآن چھُ یی بیان کران وما خلقت الجن والانس الا لیعبدون پَتہٕ یِم سارے کامہِ گژھن دعوتٕکۍ معاملہٕ جہادٕکۍ معاملہٕ یِم تہِ معاملات اَمہِ پَتہٕ گژھن تَمیُک مین مقصد کیٛاہ چھُ اَصٕل کہِ اِنسانَس چھِ عبادت کَرٕنۍ اور عبادت چھُ ذِکر چھُ عبادتُک اہم تریٖن جُز یہِ أتھۍ وَنو أسۍ یہِ چھُ عبادہ کَمہِ ذٔریعہٕ زیٚوِ ذٔریعہٕ عبادہ کَمہِ ذٔریعہٕ دِل ذٔریعہٕ اور ذِکرُک معاملہٕ چھُ اکھ یہِ کہِ اکھ گوٚو اِنسان چھُ نٮ۪ماز پَران اور اللہ تعالیٰ دیٖن توفیٖق نٮ۪ماز پَرنُک اور نٮ۪مازِ منٛز بَڑٲوِنۍ سون شوق ذوق بَڑٲوِنۍ سانٮ۪ن نٮ۪مازن اَندر اِنسان چھُ نٮ۪ماز پَران مگر یہِ نٮ۪ماز چھُ اِنسانَس آسان یہِ چھِ أمِس دۄہَس منٛز کٔژِ لَٹہِ پَرٕنۍ چھےٚ نہ 5 لَٹہِ پَرٕنۍ یہِ چھُ 5 لَٹہِ یِوان مگر اَمہِ کھۄتہٕ یِمو نٮ۪مازِ ہِنٛدِ ٹایمہِ کھۄتہٕ 10 گَنہٕ ٹایم چھُ یہِ گُزاران کَتہِ نیٚبرٕ مَسجِدِ وَرٲے چھا تَتٮ۪تھ چھُ عبادتُک ٹایم کیٛاہ سُہ کِتھ پٲٹھۍ گُزارِ عبادتَس اَندر سُہ چھُ ذِکر اللہ یہِ چھُ اللہ تعالیٰ سُنٛد ذِکر سُہ چھُ وٕچھُن اِنسان کہِ أسۍ کوٗتاہ چھِ گُزاران اور یہِ چھُ صرف اَکُے مَسلہٕ چھُ کہِ سون دِل چھُ غافِل سون دِل چھُنہٕ صحیح سالِم اے چھُ وجہ کہِ سٲنِس جِسمَس منٛز تہِ چھُ فساد یہِ فرمو نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم ٹھیٖک الا فإن فی الجسدِ مُضغہ جِسمَس منٛز چھُ اکھ ماز ٹُکرٕ وإذا صلحت صلح الجسدُ کُلُّ ییٚمہِ وِزِ سُہ صحیح آسہِ تیٚلہِ چھُ سورُے صحیح اور وإذا فسدت ییٚلہِ تَتھ منٛز فساد گوٚو فسد الجسدُ کُلُّ پوٗرٕ جِسمَس منٛز چھُ فساد گژھان اَمہِ ییٚلہِ اِنسانَس ذِکِر آسہِ یہِ کَرِ فضوٗل کلام تہِ کَم ییٚمہِ وِزِ ذِکِر زیادٕ آسہِ أمِس چھُ اللہ تعالیٰ سُنٛد قُرب تہِ آسان زیادٕ ییٚمہِ وِزِ ذِکِر آسہِ یہِ چھُنہٕ آسان غفلتَس منٛز پیٚوان سہل سہل کِہیٖنۍ ییٚمہِ وِزِ أمِس منٛز ذِکِر آسہِ أمِس چھُ اطمینان آسان أمِس چھُ اکھ سُہ کَنٹِنیوٗ سُہ اکھ رَبط آسان پنٛنِس رۄبَس سۭتۍ اور ذِکر کہِ وجہ سۭتۍ چھُ أمِس اللہ تعالیٰ ہَن تہِ آسان یہِ یاد تھوٚومُت ییٚلہِ اللہ تعالیٰ اَسہِ یاد تھاوِ اَمہِ پَتہٕ چھَنہٕ اَسہِ کٲنٛسہِ ہٕنٛز ضروٗرت تی چھُنہ اللہ تعالیٰ بیان کران اُذکُروٗنی اذکُرکُم تُہۍ کٔرِو مےٚ یاد بہٕ کَرو تۄہہِ یاد اور ییٚلہِ اَسہِ اللہ تعالیٰ یاد تھاوِ اَسہِ کیٛاہ چھِ کٲنٛسہِ ہٕنٛز ضوٚرَتھ اَمہِ پَتہٕ چھَنہٕ کٲنٛسہِ ہٕنٛز ضروٗرت تی چھُ بیان کران محمد عربی علیہ صلاتُ وسلام کہِ اللہ تعالیٰ چھُ بیان کران یبنہ آدم اے ابنِ آدم تفرغ لعبادتی ژٕ کر پَنُن پان فارغ میانہِ عبادت خٲطرٕ پَنُن پان کر فارغ میانہِ عبادت خٲطرٕ ژٕ کَڑ ٹایم میانہِ عبادت خٲطرٕ حالانکہِ اللہ تعالیٰ ہن کوٚر بیان وما خلقت الجن والانس الا لیعبدون مےٚ بَنٲیمو نہٕ تُہۍ مگر بَنٲیمو پننہِ عبادت خٲطرٕ مگر اللہ تعالیٰ چھُ حِصہٕ دِوان کہِ تفرغ لعبادتی یعنی ٹایم کَڑ میانہِ عبادت خٲطرٕ اور اگر ژےٚ یہِ عبادت خٲطرٕ میانہِ عبادت خٲطرٕ ٹایم کوٚڑُتھ اللہ تعالیٰ بیان کران اَتھ حدیٖث قُدسیَس اَندر یِم الفاظ چھِ یعنی بہٕ بَرٲے چون دِل غِنا سۭتۍ اور یِم ژےٚ یعنی یِم کامہِ آسان چھٔکراوِ کامہِ آسنَے یِم ژےٚ باسان آسن یِم اَندنٕے نہٕ زانٛہہ اللہ تعالیٰ کَرِ یِمن جمع اور ییٚلہِ اللہ تعالیٰ کٲنٛسہِ ہِنٛز چھٔکرایمَژ کامہِ جمع کَرنَس پٮ۪ٹھ آو تَتھ منٛز ہیٚکہِ نۄقص ٲسِتھ یہِ چھُ اِمپاسِبٕل اور اللہ تعالیٰ بیان کران اگر نے وۄنۍ ژےٚ یہِ معاملہٕ کوٚرُتھ میانہِ عبادت خٲطرٕ ٹھیٖک بہٕ تھاوَے ژےٚ برونٛٹھ کَنہِ فقیٖری یہِ آز معاملہٕ چھُ زیٖن گژھی ہوٗنۍ بوٗز یَتھ کٲشِر پٲٹھۍ وَنان اور یِم ژےٚ معاملہٕ آسنَے اگر تِم صحیح تہِ آسان تِم چھٔکراوَکھ تِمن کَرِ ٹُکرٕ اللہ سُبحانہ وتعالیٰ سُہ چھُ آز سون معاملہٕ کُنہِ تہِ لِحاظ وٕچھِو کۭتیاہ جوان وٕچھُکھ تُہۍ آز پٔرِتھ اِنجیٖنٔرِنٛگ کٔرِتھ ڈاکٹری کٔرِتھ بَجہِ بَجہِ ڈِگری ایم ٹیک بی ٹیک مگر معاملات حالتٕے چھےٚ خراب وۄنۍ چھُنہٕ یہِ ضروٗری اِنفِرٲری اکھ نفر آسہِ ییٚتہِ أسۍ اِجتِمٲعی معاملات وٕچھو کہِ معاملہٕ چھُ خراب اور یہِ چھُ اللہ تعالیٰ ہَس منٛگُن رۄبا مےٚ دِ توفیٖق
अमी नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज मज या नमाज पत आमुत मंगान यह दुआ अल्लाहुम्मा अइन्नी अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्नि इबादतिक। ए अल्लाह मे कर पनुन मदद कत पे अला ज़िक्रिका चोन जिक्र करनस पे बे चोन शुक्र करनस पे बे बेहतर इबादत करनस पे। अमे ब्रोह ये अर्ज कोर्मुत कि यह जहनस अंदर थवन कि अल्लाह ताला येल नाराज गसान अल्लाह ताला छुन इंसानस जिस्मानी का नुक्स पैदा करान है ना। मिसाल अल्लाह ताला इंसान कर गुनाह अल्लाह ताला नी अमिस अचन हज बसारत यह ओन। इंसान कर ब्या गलती अल्लाह ताला नी कनन हज समान यह जोर। इंसान कर गलती अल्लाह ताला नी यह जबान यह कोल। यह कर बे गलती अमिस गि अकिस अथस पैरालिसिस ब्या गलती बेस अथस पैरालिसिस पे खोरस पैरालिसिस। यह मामल रब सद तरफ अगर युथ मामला आसा तेल क्या आसा मामला तेल आसा पूर दुनिया आज कमन हज सारी आसान पोलियो लद आसान ना सारी मेन लद तत कुस आसा ठीक मगर अल्लाह ताला क्या बयान यह अल्लाह ताला सुन मामल आसान कि अल्लाह ताला नाराज गसान सह यमन चीज़न हज तौफीक दिवान। ये अल्लाह ताला नाराज गसान सह सजद तौफीक दिवान रब बयान कर आखरतस मज पे काफिर यम सजद करान यम काफिर आसान मुशरिक आसान दुनिया अंदर तिमन दी अल्लाह ताला तत सजदुक तौफीक कहें। तिहंदिस कमरस क्या गि शिश्तर त्रामु पोट बनाए तिमन अल्लाह ताला यह अल्लाह ताला तौफीक दिवान। मानी जेव वह यीचा गमस बहुत अल्लाह ताला यूत नापसंद कि मानी जेव अक्सर जिक्र खसान अल्लाह ताला सुंद दुनिया दी दुनिया वक़्त अल्लाह ताला सन नजर अंदर कहें वाज यह बार बार हदीस बोजान कि अगर दुनिया वक़्त अल्लाह ताला सन नजर अंदर मछ हज पख बराबर तह अल्लाह ताला दीहन काफिरस त्रेश दाम तह अत वक़्त कह अल्लाह ताला वाज बयान कर फलम्मा नसू मा ज़ुकिरू बी ये विज वो मशरो यमुक इन जिक्र आव नसीहत आय कर ये विज कुरान मशरावन ये विज सुन्नत मशरावन फतहना अलैहिम अब्वाब कुल्ल शै बह खोल यमन पे सारी आसमान दरवाज यह तमन जरूरत आ दिम बह हत्ता तोतः तान फरिहू बिमा ऊतू यम गसन खुश कि यमन कूता अता कर सुम्मा अखदनाहुम बगततन अम पे दपान अल्लाह ताला अम पे कर बह अचानक पकड़ अम पे अचानक मौत तो मकलो मन मात कद कामत कयामत यमिस मूत तमिस आय कयामत मकलो पत क्या कर मर। इसलिए अल्लाह ताला मंगो कि पाक परवरदिगार आलमीन ज़िक्र अज़कार करनुक तौफीक। अल्लाह सन दिल बनाव ज़िक्र अज़कार करन वल अल्लाह सन ज़बान बनाव ज़िक्र अज़कार करन वल अल्लाह अस कर पनुन मदद अता यमन कामें अंदर नेक कामें अंदर अल्लाह अस तौफीक ए पाक परवरदिगार आलमीन अस मंगा अल्लाहुम्मा अइन्ना अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्नि इबादतिक सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिका अशहदु अन ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैक।